नावरदी है, गाम संगतपुरा। वो डंग राणी, राजा की बात बिगड़ गई, वा बन में आगी, 9 महीने गर्भवती थी। बन में आके बन में तपै था बाबा। बाबा ने बोले, "देश महाराज।" बोला, "देश, आदेश बची।" बोले, "आपके धोरै रहना चाहूँ मैं।" बोला, "न्यू नहीं रह, न्यारी कुटिया बनानी पड़ेगी।" उसकी न्यारी कुटिया बना दी, वे अपना न्यारी कुटिया में रहो। बोला, "ठीक है।" न्यारी कुटिया में रहने लगी। फिर वह थोड़ा खाना पीना म्हारे जो उड़े बन में तो फल फ्रूट ल्यान्दे हुए, खांदे पींदे, उसकी भी दे दिंदा और आप भी खांदा। 9 महीने हो गए, 9 महीने में बच्चा पैदा हो गया। बच्चे की पालन पोषण करने लग गए। बच्चा अच्छा हो गया, अच्छा लगा, पर वो पहला बाबा मर गया। फिर कुछ दिन पाछे उसकी माँ बुखार हो गया ना, वा मर गई। रह गया लकड़हारा, नाम हो गया उसका। उसकी माँ सारा लिख के मर गई, "भाई फलाने राजा का है, न्यू है, वा है।" सारा एड्रेस लिख के न बुखार होंदे वा मर गई। सारा परवाना लिख के न उसकी बांग भांग दी। वो कई हाण तो रोया, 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 मतलब के काम चल रहा है, उसकी माँ का संस्कार करके न अपना बन में तोड़ के लाकड़ी लोभी लाल बनिए के बेचण लग गया। लोभी लाल के भाव देगा? चंदन की लाकड़ी की। न्यू बोला, "जी, मन्ने तो दो रोटी रे गुड़ की डली चाहिए, दो रोटी शाम ने, दो रोटी तड़के ना अपना लियांदा।" दो टेम उसका लाकड़ी दे देंदा, रोड़े कुटिया में रहने लग गया। रहंदे रहंदे कुछ दिन बीत गए। बीना अर बेला दो बाण थी राजा की लड़की। बीना अर बेला दोनों स्कूल में पढ़न जा दी, पढ़ी लिख, पढ़ के ना आई, उसका बाबू ने न्यू लिख दिया राजा ने, "भाई, किसका कर्म का खाओ हो?" बीना ने न्यू लिख दिया, "भाई, मैं सब अपना अपना कर्म का खाओ हो।" बोला, "अपना अपना कर्म का?" "नहीं जी," बोला, उसने वो मिटा के न्यू कह दिया, "अपना अपना कर्म का खान लायक खाओ है सब, कोई किसी का कर्म का नहीं खांदा।" राजा ने, "हाँ भाई, किसने लिखा?" बोला, "ये बीना ने लिखा है।" फिर दो सिपाही बुला के न्यू बोला, "बस वो नंगड़ ने ल्याओ पकड़ के, जमा नंगड़ हो, बन में हंडा फिरदा जंगल में पकड़ के।" उस लकड़हारे ने पकड़ लिया, वो जाके पकड़ लिया तो उस गैल्यां फेरे दे के मेरे उसका गैल्यां घाल दी, वो ब्याह माला घाल दी। बोला, "जी, बीना भी मान जे?" बोला, "ना, मैं नहीं मानती, अपना कर्म का खा।" जो कुछ तावती अपना विदा कर दिए, जंगल में बिके। वो कहना गया लकड़हारा, बोला, "तो बिक गए, और तो कुटिया है, कोई कोनी, धरती में लोट मारनी पड़ेगी।" बोला, "धरती में लोट नहीं, कोई बात कोनी।" बोला, "तो होड़ मैं तो पति मान लिया मैंने।" आ गए वह कुटिया में, कुटिया में रहन लग गए। वो चंदन की लाकड़ी ल्यावर अपना लोभी लाल गया। बोला, "लख," बोला, "रोटी पकावांगे, लाकड़ी," बोला, "आड़े बनावे रोटी।" तो वो सारा सामान लिया हुआ हंडी। बोला, "वो लाकड़ी लिया।" वो लाकड़ी ल्याई। बोला, "ये तो चंदन की है।" बोला, "कड़े तै ल्यावा, कड़े?" बोला, "अरे बन में थोड़ी है।" बोला, "ये लकड़ी लेके जा रहे लोभी लाल ने?" बोला, "हाँ, ये।" बोला, "अच्छा।" बोला, "तड़के वो लोभी लाल में चलांगे, हिसाब करांगे।" उसने छन कंगन दे दिया, गहने धर के, बोला, "चून, आटा, सारी चीज लिया।" बोला, "यो गहने नहीं।" बोला, "फिर छुटा लिया।" बोला, "के बात है, कमाए के ना छुटा ल्यांगे।" बोला, "ठीक है।" वो छन कंगन ले के सारा सामान घर का लिया, जो यार है, खान पीन लाग गया। बोला, "ये लकड़ी कड़े तै ल्याओ है?" बोला, "जंगल में तै।" "कड़े दे के आ रहा?" बोला, "लोभी लाल बनी।" बोला, "ये लकड़ी तन बेरा किस भाव की?" बोला, "के लिया?" बोला, "गुड़ की डली, दो रोटी लिया, दो रोटी।" बोला, "चल, लोभी लाल बनी।" लोभी लाल तो लिगे बीना, अरे बीना जाके, बीना तो बाहर खड़ी हो गई, भीतर बड़ गया। लोभी लाल ने लकड़हारा बोला, "जी, मेरा हिसाब कर दे।" बोला, "क्यां का हिसाब?" बोला, "लकड़ियां का।" बोला, "दो रोटी गुड़ की दे दिया था।" बोला, "कोई हिसाब नहीं।" बोला, "क्यों, के भाव दे रहा?" पहला तो वह बीना जाके भाव कराई, "भाई, चंदन की लाकड़ी के भाव दे रहा?" "मैं दूँ हूँ 60 साग 100 रुपये कुंटल किलो के हिसाब से बता। फिर बिना आके उठिए लकड़हारे ने न्यू बोली, आप हिसाब करा के आ जाया करो। बोला, इस बार लकड़ी देवे, वो उसके पैसे लूंगा मैं तो ये। ये तो फिर इनकार कर दिया। फिर बिना गई, बोला, इसका जितने दिन लकड़ी आ रही नी, जैसा लगा सारा हिसाब दे, नहीं तो और तेरा जन बच्चा खोल मैं भिड़ूंगी। बोला, मैं राजा की लड़की हूँ। हाँ, बोला, ये तो बिना है, जान क्या होगी। वो थी करे हिसाब, तो तेरे में लाख रुपये, 1-2 लाख रुपये देखे, मौज होगी। बोले, सारा पीसा पीसा चुका। लोभीलाल ने सारा पीसा पीसा दे दिया, कंगन भी छुटा लिया और महल भी बना लिया। फिर बोले, आज ये बोला, गंगा नहा जावांगे, गंगा जी नहा जावांगे। गंगा जी नहाण भी गए। उड़े थे दो डाकू, वो डाकू उसकी बेबे ने पकड़ ले गए, उठा ले गए वो डाकू, उनका लाभ हो गया हुआ। उसने बिना और गन्ना कटारे बैठ गए, बोला, परले पासे किश्ती है और किश्तियां ने बुला ले, परले पासे फिर धोक लागने की, उससे पूजा पाठ करने की ना। बोला, मैं जाऊँ हूँ किश्ती में बैठ के, मैं उड़े पे फिर वो सामान ले के फिर जाऊँ उड़े, वो डाकुआं ने ठा लिया उड़े पे। आन लग गए तो बिना की राजा राय सिंह आ गया, घोड़े पर सवार होके ना, वा राजा राय सिंह ले होगी, ले गया बैठा के राजा राय सिंह, था भी डाकू ठाओगे। बोले, जी मन्ने ये मारेंगे, मन्ने तो अब लकड़हारा गया जमना पार आगे, वो के बेरा कोई आओगा, कोई नहीं आओगा। उसकी वो कोनी ले जान पाए, बिना ने फिर राजा राय सिंह ले गया बैठा, तू न्यू भी नहीं बेरा था भाई वो। ना, उसका बाबू ले गया, जो शाही लकड़हारे का बाबू था, उसका नाम भूल गया हम। वो ले गया, बैठा के उड़े ले जाए के ना अपना, उत्ती भी नहीं बेरा तेरा सुसरा है यो। उड़े ले जाए के ना अपना घरां छोड़ दी, बेटी बना के अपनी, उसकी शादी शुदी। बोले, भाई, जो लकड़हारे की न्यू कोनी, उड़े तो आगी लकड़हारे ने पकड़ ले गए। लकड़हारा गेर दिया कुएं में, कुएं में गेर दिया, एक पानी भरने वाली आगी लुगाई मनुष्य, तो उनने काट दिया, उड़े तो लिकड़ आया। लिकड़ आया, वो भी उसे शहर में आ गया, लग गया नौकर रहन। फिर बोले, बेटे, तेरी शादी। बोला, जी न्यू नहीं, जो शादी न्यू कोनी, जो लकड़हारे की कहानी नहीं जानता, वो कहानी सुना दो, फिर हमें फिर शादी कराऊंगा। वो जलाद जो रानी ने लेके थे मारने खातर, वो जलादां ने कहानी सुनाई, हमें उड़े रानी ने छोड़ गए, उड़े बाबा की कुटिया में रही है। फिर भी आगे वो परवाना उसका हाथ के लिखे बंध रहा था, वो उसी खोल के बांट दिया था, राजा का लड़का ही तो। उसने फिर न्यू बोली, जी, तो मेरा ससुर है और मेरा, मैं उड़े छोड़ गया, जमुना पार बिक गया था। मन्ने उसी थे डाकुआं ने या उड़े तो डाकुआं में तो वो मत कर दिया। फिर वो भी उसे शहर में रहने गया। वो जो छोड़ गए थे सिपाही, वो उसी ले आए। फिर बिन्ना उड़े आई, उसके ससुरे के उड़े उनका कारोबार कर लिया, उड़े बस ये काम हो गया। रानी का राजा की शरीत लागी थी, शरीत में राजा जीत गया, रानी बोला, मन्ने चाहती थी कत्ल कर दिया। फिर राजा का तो नहीं, मैं कत्ल कर आया, वो रानी खड़ा हो थी। और वो छोड़ आए थे मुँह, और उल्टी फिर उनने कहानी सुनाई सारी, धुर की धुर बात बताई। जब जाके मैं छोरा भी वो उल्टा आ गया, फलाने फलाने लकड़हारे टोल ले। फिर वो लकड़हारा बोला, बोला, जी लकड़हारे की कहानी तो मैं जानू हूँ। उसने सारी कहानी बताई, छोरे ने, लकड़हारे ने सारी कहानी सुना दी, तले के ऊपर। जब पाछे राजा ने राज दे दिया, सारे काम सौंप दिए, लकड़हारा राज करने लग गया, बिन्ना करम चढ़ गया। न्यू बोले, देख, फिर उसका बाबू बोला, बोला, देख, मैं मेरा करम तै खाऊं हूँ, तेरा कोई करम नहीं। और वा जो उती है, वो डाकू उठा ले गया, वा दुखी है, मैं सुखी हूँ। यो सुख दुख की बात है यार।